नमस्कार। उत्कल दिवस अवसर में आपण मान समस्त अभिनंदन। 1936 एप्रिल 1 तारिख में ओडिशा एक स्वतंत्र भाषा भित्तिक राज्य होता। आज 86 वर्ष पूर्ति हो। आम सहित अच्छा ओडिशार जड़े आगधाड़ीर सांबादिक श्रीयुक्त अक्षय साहू महोदय, आम सहित अच्छा विशिष्ट स्तंभकार श्रीयुक्त विश्वराज पट्टनायक महोदय। श्रीयुक्त साहू को पचारि सर, उत्कल सम्मेलन प्रचेष्टार ओडिशा भारतर एक सर्वप्रथम भाषाभित्तिक राज्य होता। आज 46 वर्ष पदार्पण कर आज से ओडिया भाषा क्योंठी कौ स्थिति रही। देखो प्रथमतः आपणकर चैनल को मु धन्यवाद देवी। आज ये पवित्र दिवस रे आपण एभली एक कार्यक्रम आयोजन करिसेंती बा आप गोटे स्वतंत्र प्रसंग रखिसेंती जहाँकि गोटे यथार्थ प्रसंग ओडिया भाषा। आमे देखलु जेतेबेले आमर जो पूर्व सूरी माने थिले ए भाषा गोटे स्वतंत्र भाषा बोली परिचय माने आनिवा पाई अनेक लड़ाई करथिले। उत्कल सम्मेलन कहतु बहु माने पत्र पत्रिका बहु मनीषी मानकर गोटे बड़ योगदान थिला एवं शेष ओडिया गोटे भाषा भाव स्वीकृति लाभ करथिला एवं माने ओडिशा प्रदेश गठन न हो बोली से बेली चक्रांत होता। किंतु आमर पूर्व सूरी मानकर जो संकल्प थिला जो जिद्दी थिला से जिद्दी से संकल्प आगे सब चक्रांत पंड मारी एवं ओडिया भाषा माने भित्तिरे आम ओडिशा प्रदेश गठन है। किंतु विडंबनार विषय होची आज आम जो देखा ओडिया भाषा कहवा पाई विशेष करके सहरांचल रे बहुत युवक युवती तांको भितर गोटे कुंठा भाव रोचे। से अधिकांश समय हिंदी कथबार्ता होती, इंग्राजी कथबार्ता होती एवं बेले बेले से एमती गोटे अभिनय करती जे सत्य कि जमी ओडिया जानी ना ओडिया न जानाटा तांकर गर्व बोली कहते। जोटा भाषा जो भाषा को नहीं आम गर्व करुँ, जो भाषा को लेकर आम भितर गोटे रही बड़िमापण थिला जे आम भाषा बहुत बढ़िया एवं ताको स्वीकार करी इंग्रेज माने एठी आमे हमको गोटे स्वतंत्र प्रदेश गठन करने माने बाध्य होते। आज से भाषा माने भावनाटा पूरा उल्टी जाइए। गर्वरू आपणकर भितर कुंठाबोध भाव आछि। तो ये भाया घड़ी संधि मुहूर्त आम जाऊँ से नहीं परवर्ती अवस्था में आपन को अन्य किसी तथ्य दे पारि। किंतु गोटे कथा कहबा जे ओडिया भाषा वर्तमान गोटे घड़ी संधि मुहूर्त में जाऊँगी, सहरांचल जाऊँगी एवं उपांत अंचल में आपन भीतर जो शंका रही जो आशंका रही से शंका आशंका आदौ अमूलक नुहे। 1954 मसीह आईन परिणत है, भाषा आईन परिणत है। किंतु से आईन कार्यकारिता सरकारी स्तर में केते दूर चली एवं केते दूर सरकारी स्तर में यार व्यवहार हो प्रश्न उत्तर देवा भारी कष्ट मो वर्तमान आज समय ये मुहूर्त ताठर अधिक उद्वेग मुझे जनइबी। सरकारी स्तर में आपको मान्यता देवार जो प्रकार मानसिकता आसी ना तार बहुत कारण रही। कारण इंग्रेजी भाषा को एड़ी पारिबा नाही कौन बाटे एवं बहुबल भाव में व्यवहृत से तार प्रचलित भाषा रही जाइए। बहुत क्षेत्र में दुईटी जगह भाषा को आम मानि नहीं, इंग्रेजी और स्थानीय भाषा आम निज मातृभाषा आम ताकू लागू कर सारीचे, नियम करीचे, आईन रे विपणित करीचे। किंतु जेहेतु बहुभाषी लोक मानकर माने उद्यम सरकार चले से नदी हुए ना। मुझे बुझेदेवी से कथा धरतु सर्वभारतीय प्रशासनिक सेवा विभिन्न प्रांतरू ठीक आसी लोक मैंने अधिकारी माने कार्य नियोजित से माने समस्ते जे प्रांजल ओडिया कहे संभव नुहे। से भली अनेक कथा अच्छी विभिन्न शिक्षा क्षेत्र अध्ययन सारी जो मैंने आसुँच कठोर भाव में मानि पारना मुझे मानुची से गोटे विराट बड़ प्रसंग यही मुहूर्त नुहे। सरकार ताकू नदी पारे कि नहीं से बड़ नुह। आम जिते भी ओडिया कहचे से लिखुं इंग्रेजी पूरा इंग्रेजी लिखुं, ओडिया इंग्रेजी मिसे लिखुना ना। आमर दुख युवपीढ़ी भाषा जो आम शुणुचे से कि ओडिया मुझे बुझीपार। आपण मैंने जानिले गर्व करेंगे जे ओडिया वर्तमान सारा पृथ्वी रे सर्वोत्कृष्ट सर्वोच्च श्रेणीर भाषा जेहेतु एथिरे उच्चारण जनित त्रुटि संभव नुहे। संस्कृत जदिबा से दृष्टि सर्वोच्च श्रेणीर स्थान नहीं, कि संस्कृत जीवंत भाषा नुहे, से शास्त्रीय भाषा बा ग्रांथिक भाषा। किसी गाँ गंडारे किए जिद्दी कर खाली संस्कृत कह लोक बाहर कि चलबनी
किंतु चलती भाषा भितर ओडिया है पृथ्वीर 1 नंबर 2 आस स्पेनीय स्पेनीय द्वितीय जिमिति लिखिबे सिमिति पढ़िबे कटक कटक नुहे हलंत नदेले से उड़ीबनी ये सब उड़ूची भाषा ये गोटे दुख मोर उद्वेग समस्त हलंत लगे कहते यहाँ ओडियार मान मर्यादा सब खाईगला से आमर बापा माँ मैंने दायी आम मैंने दायी आम पीढ़ी दायी आम पूर्व पीढ़ी मो बापा मान बल ओडियार मर्यादा थिला आपण मैंने सांबादिक मान को शुणुं विभिन्न प्रकार चर्चा प्रसंग शब्द उभा नहीं जाइए मो भाई सान भाई अक्षय बाबू बंचई देले कई प्रसंग कहूना मुद्दा कहते मुद्दा कौन ओडिया शब्द नुहे छानभिन ओडिया शब्द दबदबा ओडिया शब्द मोर मोर हृदय फाटी जाए सब शुणिले ये लोक आम ओडिया आमर भाषा एत उच्च कोटीर 1 नंबर स्पेनीय 2 अन्य मैंने के पचरे ये लोक मैंने कहूना सब दुखर विषय मुझे कहूँ शब्द गोटे आसी शब्द अणदेखा ये शब्द कौट पृथ्वी सृष्टि किए कला ये अति दरिद्र भाषार शब्द है अणदेखा आमर केड़े सुंदर भाषा अच्छी उपेक्षा अणदेखा हिंदी गोटे अति दुर्बल श्रेणी भाषा से मैंने गोलिया घंटा करी कहती तो असरपा भाषा रखी ना असरपा जदिबा हिंदी रे तिल चट्टा कहती इे कहे मच्छर भगाइए और कॉकरोच को भी भगाइए एकाठी कहती कहीं कहली आपन को उद्वेग सृष्टि कली आपन को आंदोलित करुच्ची आप वार्ता के लेकिन जी अणदेखा शब्द शुणिले मुझे सबुठ विरक्त हुए उपेक्षा शब्द एडे सुंदर एठी समस्ते कहते घरे घरे चली समस्ते कहते अवॉइड कला ट्रेन डेरी हो गला डेरी भी कौन ट्रेन लेट रे आइला इत्यादि इत्यादि कारण आमर मानसिकता नहीं जे आम भाषा उच्च कोटीर आम तो बंचे रखा अमूल्य पदार्थ को दली चकटी भांगी पोड़ी देवा जहाँ ओडिया को आम से अवस्था नहीं आसे आज उत्कल राज्य बा ओडिशा राज्य सृष्टि होता आप कही सारी भाषा भितर भाषा ये सबुठ मृत दुखित रुग्ण अवस्था भाषा रही आमे चाहिए हुए तो बदल आज गोटे आम जमी अक्षय बाबू कहले जे शुभ मुहूर्त आम आज भाषा चिंता करुचे कारण ये एकमात्र राज्य 1936 मसीह होता प्रकृति में लड़ाई होता 1911 मसीह 12 प्रथम विच्छिन्न हेले एमाने बेंगल प्रेसिडेंसी किंतु आम बिहार से गोली घाटी देले से आउ गोटे कहानी आम पर चर्चा करवा आज आमर भाषा बंचब जदि आम घरे घरे आम बिजुली कहवा लाइन कटिगला कहवानी आम जदि कहवा जाफिरी ग्रिल कहवानी आमे पिला मन तो कहीं कहूना अरे आलुटा कहीं जलुच बंद कर कि पंखा कहीं चलुची घरे कहीं नहांती यही तो कहूना कि बकार दुख भी नहीं या तो हंगामा तू मैं माहौल अणदेखार समस्ते व्यस्त पिले कहीं शिखे खाली आपको उद्वेग गुड़िक बांटी देली आम आंदोलित हे चिंता करंतु जो भाषा को जिमिति लिखती सिमिति कहती सी आज हलंत लगी चर्चा होची मोर से दुख बहुत रही आपण मैंने आहरी अक्षय बाबू आहरी आलोकपात करेंगे आपण भी कहे मुझे शिखिकी जी जो ओडियार आक्षरिक भाषा आउ विभिन्न खबर कागज कि साहित्यक मैंने व्यवहार करूना यह सब बहुत गोटे बहुत दुखर घटना ए संपर्क में आपड़ जड़े वरिष्ठ सांबादिक आपंकर मत कौन रही निश्चित भाव में भाषा अपभ्रंश होची किंतु देखो गोटे विडंबना होची जे जिते आम आज उपात अंचल जाऊे विशेषकर प्रथम सहरांचल आरंभ करा जदि भाषा जदि कौन जगह गोटे तार स्थिति प्रति गोटे आपणकर गोटे बड़ आह्वान सम्मुखीन होची सेटा होची सहरांचल सहरांचल तथाकथित जो शिक्षित लोक से भाषा कहवाई टी संकोच बोध करते संभव से कौन कर से वक्तव्य भितर अधिक रु अधिक इंग्राजी शब्द ताको पुरौचंती जहाँ कहते पैकेजिंग करुँच से कहीं कहते भाषा कहया कथा वी वांट टू साउंड मॉडर्न जे आमे किबळे अधिक रु अधिक मॉडर्न साउंड करू किंतु सुखर कथा होची मालकानगिरी हो कि मयूरभंज हो किंतु एपटे आपणकर राउरकेला हो
किंबा नवरंगपुर से रायघर हो आपना जदि जिबे अनेक संगठन अच्छा ओडिया संगठन अच्छा साहित्य संगठन अच्छा जो भाई भाव से साहित्य रचना कर भाषा साहित्य एते उच्च कोटीर आपण स्तंभीभूत हो तुम भावे प्रकृत में जब ओडिया भाषा को किए बचाई रखिंट ताले ये साधक मैंने बचाई रखिंट मैं बहुत समय साहित्य सभा को जाए बहुत समय से सहित इंटराक्शन माने करे कि साहित्य सभार से भितर गोटे बेले बेले भितर गोटे ये प्रसंग नहीं आलोचना करती जे आम ओडिया भाषा आज गोटे तार स्थिति जाहिर करने संघर्ष करुच्ची एवं गोटे इंग्राजी शब्द आपणकर बहुत इंग्राजी शब्द पशि आसुच्ची आम अतीत देखीचे किति साहित्य साधक भी इंग्राजी माने शब्द एभली भाव प्रयोग कले काक्टस से अमक ढमक एम सब करी सब माने प्रयोग कले जो से साहित्य दुर्बोध्य है और लोक मान दूरे भी गला किए कोटी आपणकर माने लिखि थाई पारंती कविता किंबा बड़ बड़ पुरस्कार पाई पारंती किंतु से साहित्य आपणकर हृदय को छुईला बेले नुहे किंबा अधिक दिन से लोकंकर मानसपटरे रही पारिबो नाही किंतु उपात अंचल आम देखुचे सेठी लोक मैंने साहित्य को बचाई रखिंट ओडिया भाषा को बचाई रखिंट गोटे सजेसन दिए भर जो उद्वेग रहे जे इंग्राजी शब्द पशि आसुच्ची मुझे गोटे कथा कहे जे माने आम ये देखीचे जे अलेक्जेंडर सेल्कर जो कविता इंग्राजी कविता मुझे ठीक मन पड़ता है जो सॉलिट्यूड पर से लिखिंट जोटी माने जड़े लोक देखुची से माने ही आप गोटे जगह छाड़ दी जाती से जुआड़ को देखुचे निर्जन दीपर विलाप आप जो कविताटी अच्छी से गोटे से सॉलिट्यूड कवितार से गोटे मार्मिक अनुवाद ये जो सॉलिट्यूड कवितार जो मार्मिक अनुवाद कर राधानाथ राय कहते गोदावर्ष मिश्र कहते महापात्र कहते से जो उच्चकोटर सृष्टि करते से किसी माने ये ना आम से भावना आनीपर ताकू आम शब्द सृष्टि करके आमर बहुत शब्द जमी आप उपेन्द्र भंज काव्य अनेक गुड़े शब्द आसी से भाषा आम ये सृष्टि करके आम साहित्य को रुद्धिमंत करवा किंतु सीधा सड़क आणिक तार मार्मिक अनुवाद न करी से शब्दटा को पुरैकरी आमर जो शब्दर संभार अच्छी से शब्दर संभार से हूँ पीयूषर गोटे भंडार अमृतर गोटे भंडार ता भीतर आप आणिक विषय टे पकईदेवे तो एक्जाक्टली सेटा ही हूँ जो आईएएस किंबा आपणकर आईपीएस मैंने आसुच्च से मैंडेट अच्छी 6 मास भितर से भाषाटा को शिखिबे अष्टम श्रेणी ज्ञान शिखिबे से माने आउ गोटे कथा होची जो सरकार जो उदासीनता जो सरकार आप 1954 मसीहा कथा कहते भी जानक पट्टनायक समय से आपंकर जो सरकारी भाषा यही सरकार जो अच्छा सी भी विधानसभा संकल्प पारित कले एवं गोटे आप रहा जदि जो मैंने न मानवे दंडित किंतु कहीं कौटे हो ना तो आजकल देखिए जुआड़ जी से फलक माने इंग्राजी लिखाई से सरकारी कागज नथिपत्र सब इंग्राजी कर आमर केते जन आज्ञा इंग्राजी बुझुंट केते जन आपण पश्चिमांचल आसुँच आम जाऊे बंडा पहाड़ जाऊे आम नियमगिरी पहाड़ जाऊे से आजिका डेट तो ओडिया भल भाव पढ़ी ना ओडिया पढ़ाई चेष्टा कर तो सी जदि गोटे पंचायत ऑफिस की जीवे सी गोटे राशन कार्ड गोटे करिया को जीवे आपनकर पंचायत एक्सटेंशन ऑफिसर पाखु से ओडिया न पढ़े से जानवे केमिति तेणुक से ओडियाटा को प्रथम सरकार दायित्व होची जे सेमाने सुनिश्चित करबा दरकार जे समस्ते किभली ओडिया शिखिबे एवं सरकारी ऑफिसर ग्रामांचल उपांत अंचल निश्चित भाव में आपणकर किंबा कोर्टर भाषा सात कोर्ट को जाती कोर्टर भाषा आपणकर से स्थानीय भाषा रे हवा दरकार तेणुक प्रथम सेटा को गुरुत्व दरकार आमर स्थानीय भाषा को किभली आम व्यापक व्यापक व्यवहार करें ताकू जो अधिकारी मैंने उपेक्षा करुँच जहाँ सार भाषा से उपेक्षा करुँच जाणी शुणिक दंडित कर भाषा को आम केवल बचाई रखिपारे आहरी सुसमृद्ध करके वृद्धिमंत कर रखिपर ये भाषा विकृत होची भाषार अपभ्रंश होची जो मैंने यहाँ उल्लंघन करपव्यवहार करभ्रंश कर जो आईन परिधि भितर टाणी आणिक दंड विधान करें शुणु मुझे गोटे वास्तव कथा कहूँ निश्चित भाव गोटे उद्वेगर विषय एवं से समाधान कर खाली भारत कथा ओडिशा कथा कहूनी सारा भारत में यहाँ गोटे असुविधा सेठी कथा आमर वर्तमान दुख ना दुख हो आम पे नष्ट हो गले सरकारी स्तर में खाली भाषार भूल कहीं करेंगे तो 100 भूल कर दंडित होना बहुत भूल जोटा कि आईनगत नदा जाती भी करना आम जाने वास्तव क्षेत्र में आमर जो शिक्षक माने पाठ पढ़ुं विद्यालय मानक
ସେମାନେ ତ କହିପାରୁନାହାନ୍ତି। ଯିଏ ବିଦ୍ୟା ବଣ୍ଟନ କରି ମଣିଷ ତିଆରି କାରଖାନାର ମୂଳ ଯନ୍ତ୍ରୀ ସିଏ ତ ପାରୁନି। ତା ଉପରେ ଦଣ୍ଡ ବିଧାନ ବ୍ୟବସ୍ଥା ବି ଅଛି, ସେମିତି ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଆମେ ଜାଣିଛେ ଯେ ଅତି ବ୍ୟାପକ ଭାବରେ ୟାକୁ ନେଇ ଲାଗୁ କରି ଦଣ୍ଡ ବିଧାନ କରି ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ସୃଷ୍ଟି କରିବା ଗୋଟେ କାଠିକର ପାଠ। ସବୁ ସରକାର ଖାଲି ଭାରତ ଓଡ଼ିଶାରେ ନୁହେଁ, ସ୍ଥାନୀୟ ଭାଷା ଶିଖିବେ, ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀର ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କରି ପରୀକ୍ଷା ଦେବେ, ପାସ୍ କରିବେ। ସେ ପରୀକ୍ଷା ଦେବା ପାସ୍ କରିବା ଗୋଟେ ଖେଳ ଘରର କଥା। ସେ ପରୀକ୍ଷା ଦେବେ, ନିଶ୍ଚୟ ପାସ୍ କରିବେ, ଗଲା। ମୁଁ ବି ଦେଖୁଛି କେତେ ଗୁଡ଼ିଏ ବାହ୍ୟ ଅଧିକାରୀ ମାନେ ଓଡ଼ିଶା ବାହାରର ଅଧିକାରୀ ଚମତ୍କାର ଓଡ଼ିଆ କହୁଛନ୍ତି, ଲେଖୁଛନ୍ତି। ମୁଁ ଦେଖିକି ଦିନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲି। ନା ତ ନେବା କଥା ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ସଞ୍ଜୟ ସିଂ ଜଣେ ଅଛନ୍ତି ଅଧିକାରୀ, ତାଙ୍କ ଲେଖା ଓଡ଼ିଆ ପଢ଼ିକି ଯେମିତି କହିଦେଲେ ମୁଁ ବହୁତ ସ୍ତବ୍ଧ ହେଇଗଲି। ବହୁତ ଅଧିକାରୀ ଅଛନ୍ତି, ଇଭେନ୍ ଆପଣ ଅପରାଜିତା ଷଡ଼ଙ୍ଗୀଙ୍କ କଥା ନିଅନ୍ତୁ। ସଞ୍ଜୟ କୁମାର ଯୋଉ IPS ଅଛନ୍ତି ସେ 52 ଖଣ୍ଡ ନୋଭେଲ ଲେଖିଛନ୍ତି। ସୁରେନ୍ଦ୍ର କୁମାର ଥିଲେ ତାରା ଦତ୍ତ, ଏତେ ସୁନ୍ଦର ବହି ଆଉ ଲେଖା ସେ କାଢ଼ନ୍ତି ଖବରକାଗଜରେ। ଭାବିଲେ ସ୍ତ୍ରୀଠୁ ଶିଖୁଛନ୍ତି ବୋଲି ନୁହେଁ, ନିଜେ କରିଛନ୍ତି। ତା ଅର୍ଥ, କହିବାର ଅର୍ଥ ଯେ ଯାହାର ଯେମିତି ମନ, ମୁଁ ଯଦି ଇଚ୍ଛା ନ କରିବି ଶିଖେଇ ପାରିବିନି। ଆପଣ ଯେଉଁ ଦଣ୍ଡ କଥା କହିଲେ, ଆମେ ମୂଳ କଥା ଯେ ଅମାନ୍ୟ ଆଇନ ଉଲ୍ଲଙ୍ଘନ କଲେ ଦଣ୍ଡ କାହିଁ ପାଉନାହାନ୍ତି। ମୁଁ ତାକୁ ରଖିଲି ସାହିତ୍ୟିକରି କଥାଟିକି ପଚାରୁଛି, କେତେ ଜଣ ସରକାରୀ ଅଧିକାରୀଙ୍କ ପିଲା ସ୍ଥାନୀୟ ଓଡ଼ିଆ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ପଢ଼ିବାକୁ ଯାଆନ୍ତି? ସେଇ ନିୟମଟା କରାଯାଇପାରିବ କି? ଯଦି ସେଇଟା ହେବ, ଇଏ ସବୁ ଉଦ୍ରେକ ହେବ। ଆଜି ଯଦି ସରକାର ବହୁତ ରାଜ୍ୟରେ କରିଦେଲେଣି ଯେ ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କ ପିଲେ ନାମୀ ଦାମୀ ସ୍କୁଲକୁ ଯିବେ, ବକ୍ତୃତା ଦେବେ, ଏ ସ୍କୁଲ ଖରାପ, ସେ ସ୍କୁଲ ଖରାପ, ଏକୁ ଚକାଚକ କଲୁ, ତାକୁ ଚକାଚକ କଲୁ। ଯଦି ସେଇ ନିୟମଟି ଆଗ ଆସିଯିବ, ଇଏ ସବୁର ସମସ୍ୟା ସମାଧାନ, ଅନେକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ 90 ନୁହଁ 97 ଭାଗ ହେଇଯିବ। କାରଣ ସମସ୍ତେ ବାଧ୍ୟ ଲଟର ପଟରେ ସେ ଭାଷାରେ। ମୋତେ କୁହନ୍ତୁ, ସେ ଆଇନଟା ବଡ଼ ନା ସେମାନେ? ଆମେ ଏଠି କ'ଣ ଦୁଃଖ କରୁଛେ? ଓଡ଼ିଆଟା ଅପମିଶ୍ରିତ କରିକିରି ନଷ୍ଟ ବିକୃତ କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ ଅତି କମ୍ରେ ଇଂରେଜୀ ଲେଖିଲେ, ନହେଲେ ଓଡ଼ିଆରେ ଲେଖିଲେ, ମିଶାଉନାହାନ୍ତି। ମୁଁ ସେଇଠି ଅଛି, ଦୋଷକୁ ତ ଯିବା। ଗୋଟିଏ ନିୟମ କରାଯିବ, ସରକାରୀ ଅଧିକାରୀ ଏ ରାଜ୍ୟରେ ଯିଏ ଦରମା ପାଇଲେ ତାଙ୍କ ପିଲେ ଆଗ ପଢ଼ିବେ ସ୍ଥାନୀୟ ଭର୍ଣ୍ଣାକୁଲାର ବା ସ୍ଥାନୀୟ ନିଜ ଭାଷାର ସ୍କୁଲ, ମାତୃଭାଷା। ଏଇ ନିୟମଟି ଯଦି ଆମେ ଲାଗୁ କରିବା, ଆନ୍ଦୋଳନ, ଲୋକ ଆନ୍ଦୋଳନରେ ପରିଣତ କରିକି ଚାପ ସୃଷ୍ଟି କରିବା, ସିଏ ଫଳିବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। କିନ୍ତୁ ଅଧିକାରୀ କଲେନି, ଆମ ଜୀବନ ବିତିଯିବ। ତାଙ୍କୁ ମୋଡ଼ିକି ପକେଇବା କଷ୍ଟ ଏଇଥିପାଇଁ ଯେ ତାଙ୍କର ସେ ଅତି କମ୍ରେ ଇଂରେଜୀ ଠିକ୍ ଲେଖୁଛନ୍ତି, ଓଡ଼ିଆ ନହେଲେ ଲେଖୁଛନ୍ତି, ମିଶାଉନାହାନ୍ତି। ଆମେ ଧରିଛେ ଏଠି କ'ଣ? ଆମ ପିଲେ, ଛୋଟ କଥା, ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଯେଉଁ ମାଧୁର୍ଯ୍ୟ, ଯେଉଁ ସୁନ୍ଦର ବ୍ୟାକରଣ, ଗୋଟେ ଏମାନେ କହୁନାହାନ୍ତି ଯେ ବୋଲି କହିପାରୁନାହାନ୍ତି। ମୁଁ କହିଲି କି ସେ ଆସିବ, ମୁଁ କହିଲି କି ଓଡ଼ିଆରେ ନାହିଁ, ମୁଁ କହିଲି ଯେ। ମୋର ଦୁଃଖ ହୁଏ ଯେ ଯେଉଁମାନେ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି ଭାଷା ପାଇଁ ରଡ଼ି, ସେମାନଙ୍କର ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ଦୁର୍ବଳ। ମୁଁ ଏଇଠି ମୁଁ ଛଟପଟ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ। ସରକାରୀ ଅଧିକାରୀଙ୍କୁ ସାବାଡ଼ କରିବାକୁ ହେଲେ ପିଲାଙ୍କୁ ପଠାଅ, ନହେଲେ ଦଣ୍ଡିତ ହୁଅ। ତମେ ସରକାରଠୁ ନେଲ ଦରମା, ଇଏ ଆମ ରାଜ୍ୟ ପଇସା, ପିଲାଙ୍କୁ ପଠେଇବ ସାଇ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ କି ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ, ଯେଉଁଟାକି ଘର ବୁଆ। ସେମାନଙ୍କ ପଇସା ହେଉଛି ଘର ବୁଆ ପଇସା, ଯାହା ବାହାରିବ ଘରକୁ ନେଇ ଚାଲିବେ। ସେଇ ଜାଗାରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଧରେ ଯେ ସରକାରୀ ଅଧିକାରୀ ଯଦି ପ୍ରାଣ ଏଠି କାନ୍ଦୁଛି, ଆଗ ପିଲାଙ୍କୁ ସ୍ଥାନୀୟ ସ୍କୁଲରେ ପଠେଇକି ପଢ଼େଇଲେ ସେ ସ୍କୁଲରେ ବି ଉନ୍ନତ ହେବ। ସେ ଶିକ୍ଷକମାନେ ବି ଜାଗ୍ରତ ହେବେ, ସଜାଗ ହେବେ, ତାଙ୍କର ଦାୟିତ୍ୱବାନ ହେବେ, ଶିକ୍ଷାର ଗୁଣାତ୍ମକ ଅଭିବୃଦ୍ଧି ବହୁତ ଘଟିବ। ମୋତେ ୟୁରୋପୀୟ ମାନେ କହିଛନ୍ତି ଓଡ଼ିଆ ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀର ଏକମାତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ ଜନିତ ତ୍ରୁଟି ଶୂନ୍ୟ ଭାଷା, ଦ୍ୱିତୀୟରେ ସ୍ପେନୀୟ। ଯେମିତି ଓଡ଼ିଆକୁ ବଞ୍ଚେଇବାର ଅଧିକାର ଆମର ଅଛି, କର୍ତ୍ତବ୍ୟ ବି ସେମିତି ଅଛି। ଆମେ ଚାପ ବରଂ ସୃଷ୍ଟି କରିବା, ଯେଉଁ ଅଧିକାରୀମାନେ ଯେଉଁମାନେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି ସେଇମାନଙ୍କ ଉପରେ ଚାପ ସୃଷ୍ଟି କରିବା, ପିଲାଙ୍କୁ ପଠାଅ ସ୍କୁଲ, ଓଡ଼ିଆ ସ୍କୁଲକୁ, ସେ ବଳେ ସବୁ କଞ୍ଜି ହେଇଯିବ। ଏଇଟା ହେଲା ମୋର ସମାଧାନର। ଏ ଯେଉଁ ସଂସ୍କାରମୂଳକ ଯେଉଁ ଆପଣ ଗୋଟେ ପରାମର୍ଶ ଦେଲେ, ଏହାକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବାକୁ ଆମ ଆନ୍ଦୋଳନ ଦରକାର। କିଭଳି ଆନ୍ଦୋଳନ ଦରକାର? ଜନ ଆନ୍ଦୋଳନ ଦରକାର। ଜନ ଆନ୍ଦୋଳନ କେମିତି ହୁଏ? ଆମେ ଯଦି ଆମର କଥାର ଟାଣ ପଣିଆରେ ଲୋକଙ୍କ ମନକୁ ଆନ୍ଦୋଳିତ କରିପାରିଲେ, ଆନ୍ଦୋଳନ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ମନକୁ ଯଦି ଆନ୍ଦୋଳିତ ନ ହେବ,
ତା କିଛି ଆନ୍ଦୋଳନ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଆପଣ ମନକୁ ଛୁଇଁବ, ଆରେ ମୁଁ ହରେଇ ବସିଲି ରେ ହରେଇ ବସିଲି ରେ ହରେଇ ବସିଲି, ଏଇଟା କଲେ ପୁଣି ଜିଣିବି ଜିଣିବି ଜିଣିବି, ଆନ୍ଦୋଳନ ତ ହେଲା। ବହୁତ ଲୋକଙ୍କର ଉଦ୍ବେଗ ନାହିଁ, ଆନ୍ଦୋଳନ ନାହିଁ ମନରେ। ଭାବ ପ୍ରକାଶ କରିବାର ମାଧ୍ୟମ ହେଲା ଭାଷା। ମୋ ଭାଷା ଅର୍ଥ କ'ଣ? ମୁଁ ମୋର ମନ ଭିତରେ ଯାହା ପଶିଲା ଉଠିଲା ଜାଗ୍ରତ ହେଲା, ସେ ଭାବକୁ ପ୍ରକାଶ କରିବା, ଭାବକୁ ବିନିମୟ କରିବା ହେଉଛି ଭାଷା। ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଅଧିକାରୀ ହେଇକରି ଆମେ ଏତେ ଦୁର୍ବଳ ରୁଗ୍ଣ ହେଇଯାଇଛେ, ସେଥିପାଇଁ ଦୁଃଖ କରୁଛେ ଆମେ। ଯେହେତୁ ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ନେଇକି ରାଜ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା, ଆଜି ବେଶୀ ଦୁଃଖ କରୁଛେ ଏବଂ ଆହ୍ୱାନ ଦେଉଛେ ଯେଉଁମାନେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ନେବା ଜାଗାରେ ବସିଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କ ହାତରେ କ୍ଷମତା ରହିଛି, ଯେଉଁମାନେ ଲୋକଙ୍କୁ ମନକୁ ବଦଳେଇ ପାରିବେ, ସେଇମାନେ ଆଗ ପତାକା ଧରନ୍ତୁ, ଦେଶ ବଦଳିଯିବ। ଆମ କାମ ହେଲା ଆମେ ଲୋକଙ୍କୁ ଆନ୍ଦୋଳିତ କରି ଚାଲିବୁ ଏବଂ ସାଧାରଣ ଲୋକ ଯଦି ଆନ୍ଦୋଳିତ ହୋଇଗଲା ସେ ଚାପ ସାମାଜିକ ଚାପ ସୃଷ୍ଟି କରିପାରିବ, ବାଧ୍ୟ ସେଟାକୁ ସକାରାତ୍ମକ ଗୋଟେ ପଦକ୍ଷେପ ହେବ, ଫଳ ଫଳିବ। ଓଡ଼ିଆ ହେଉଛି ସୁନା ରୂପା ହୀରା ମଣି ମାଣିକର ଭାଷା। ଆମେ ଖପରାଖିଆ ଭଙ୍ଗାରୁଜା ମାଇଖିଆ ଭାଷାକୁ ଧରିକିରି ଦେଉଛୁ। ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ସାହୁ, 86 ବର୍ଷ ହେଇଗଲା ଆମର ଯେଉଁ ଭାଷାଭିତ୍ତିକ ରାଜ୍ୟ, ବିଚ୍ଛିନ୍ନାଞ୍ଚଳ ଯେଉଁଟା ଆମେ ଆଗରେ କହୁଥିଲା, ସେଠି ଓଡ଼ିଆର ଭାବ ପ୍ରେମ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଆମର ଯେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଏହା ଧୀରେ ଧୀରେ କମୁଛି ଏବଂ ଗଣମାଧ୍ୟମ ମଧ୍ୟ ଏ ଅପଭ୍ରଂଶ ଏବଂ ଅତି ଯେଉଁଟା ଭାଷା ନୁହଁ ଆମର ହିନ୍ଦୀ ଭାଷାକୁ ଗ୍ରହଣ କରିନେଇଛି। ଏ ସମ୍ପର୍କରେ କ'ଣ ସଂସ୍କାରମୂଳକ ପଦକ୍ଷେପ ନେବା କଥା, ଏହାର ମତ ରହିବ? ଦେଖନ୍ତୁ, ଗଣମାଧ୍ୟମକୁ ଟିକେ ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ ସାହସୀ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ଯେ ଆମେ ଓଡ଼ିଶାରେ ରହୁଛେ। ଆମେ ଯଦି ସୁନ୍ଦର ସାବଲୀଳ ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ଆମର ଯେକୌଣସି ସେ ନ୍ୟୁଜ୍ ହେଉ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଯେମିତି ପ୍ରସଙ୍ଗ ଭିତ୍ତିକ ଆଲୋଚନା ହେଉ, ତାକୁ ଯଦି ଆମେ ସେଇଭଳି ଭାବରେ ଏଣ୍ଟାୟାର ମାନେ ଆପଣଙ୍କର ଇଏଟାକୁ ସେ ପ୍ରକରଣଟାକୁ ଯଦି ଆମେ ତାକୁ ଗଢ଼ି ତୋଳିପାରିବା, ତାହେଲେ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ସେଇଟା ଗ୍ରାହ୍ୟ ହେବ, ସେମାନେ ଗ୍ରହଣ କରିବେ, ଆଦର କରିବେ ଏବଂ ଭଲ ପାଇବେ ଏବଂ ଯେଉଁଟାକ କହୁଛନ୍ତି ଟେଲିଭିଜନ ରେଟିଂ ପଏଣ୍ଟ, ସେଇଟା ମଧ୍ୟ ବଢ଼ିକି ରହିବ, ଗ୍ରହଣୀୟତାଟା ବଢ଼ିବ। କିନ୍ତୁ ସେମାନେ ଗୋଟେ ସାହସୀ ହେବା ଦରକାର, ଭାଷା ଟିକେ ସୁନ୍ଦର ହେବା ଦରକାର, ସରଳ ହେବା ଦରକାର, ସାବଲୀଳ ହେବା ଦରକାର। ଭାଷା ଯଦି ଦୁର୍ବୋଧ୍ୟ ହୋଇଗଲା ତାହେଲେ ଲୋକମାନେ ସେଠୁ ଟିକେ ଏଡ଼େଇ ଯିବେ। ଆଉ ସେଇ ଜାଗାରେ ଯେତେବେଳେ ଅଧିକାଂଶ ସମୟରେ ଦେଖୁଛୁ ଆମେ କ'ଣ ଅଧିକାଂଶ ଜାଗାରେ ଦେଖୁଛୁ, ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ସ୍କ୍ରିପ୍ଟ ଲେଖୁଛନ୍ତି କିଛି ଲୋକ, ଯେଉଁ ସ୍କ୍ରିପ୍ଟ ରାଇଟର ଅଛନ୍ତି, ସେମାନେ ଭାଷାଟାକୁ ଏମିତି ବେଳେବେଳେ ଦୁର୍ବୋଧ୍ୟ କରିଦିଅନ୍ତି, ମାନେ ସାହସ ଜୁଟାଇ ପାରନ୍ତିନି ସେଠି ଓଡ଼ିଆ କିଛି ଶବ୍ଦ ସରଳ ଶବ୍ଦ ପ୍ରୟୋଗ କରିବା ପାଇଁ, ତ ସେଇଟାକୁ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ସେତିକି ଗ୍ରହଣୀୟ ହୁଏ ନାହିଁ। ତେଣୁକରି ଲୋକମାନେ ସେ ମାନେ ଯେଉଁମାନେ ଆପଣ ଦର୍ଶକ ଅଛନ୍ତି ଟିକେ ଦୂରେଇକି ଯାଆନ୍ତି। ତ ସେଇଠି ମାନେ ଯେଉଁମାନେ ରହୁଛନ୍ତି, ସମ୍ପାଦକମାନେ ରହୁଛନ୍ତି କିମ୍ବା ଅନ୍ୟାନ୍ୟ ଅଧିକାରୀ ରହୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଟିକେ ସେତିକି ତାଙ୍କ ଭିତରେ ସାହସ ଜୁଟାଇବା ଦରକାର ଯେ ସେମାନେ ସରଳ ସାବଲୀଳ ସୁନ୍ଦର ଭାଷା ଯଦି ମାନେ ଶବ୍ଦ ବିନ୍ୟାସ କରିବେ, ଲୋକ ନିଶ୍ଚିତ ପସନ୍ଦ କରିବେ। ଯେମିତି ଖାଦ୍ୟକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଭଲ ଖାଦ୍ୟକୁ ଭଲ ସମସ୍ତେ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଯେମିତି ଗ୍ରାହ୍ୟ ହୁଏ, ଯେମିତି ଆଦର ପାଏ, ସେ ଭାଷା ମଧ୍ୟ ସେମିତି ଗ୍ରାହ୍ୟ ହେବ, ଆଦର ପାଇବ, ସମ୍ମାନ ବି ପାଇବ। ଯେଉଁ ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି ହେଉଛନ୍ତି ସେ ତା ନିଜ ଭାଷାଟା, ଓଡ଼ିଆ ଭାଷାଟାକୁ, ତାର ଭାଷା ଉପରେ ତାର ସେତିକି ଦଖଲ ନାହିଁ। ନାଇଁ, ଏଥିପାଇଁ ପୁରା କହିଲେ ଦେଖ, ସିଏ ତ ଗୋଟେ ଦୁର୍ବଳତା ଆମର କେଉଁ ବାଟରେ କିଏ କାହାକୁ କେମିତି ନିୟୋଜିତ କଲା ସେ ଅଲଗା କଥା। ଯେଉଁଟା କହିଲେ ପ୍ରକୃତରେ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ କଥା ଅକ୍ଷୟ ବାବୁ କହିଲେ, ଏ ଭାଷାକୁ ଆମେ ସାବଲୀଳ ନ କରିବା ଗ୍ରହଣୀୟତା କମିଯିବ। କିନ୍ତୁ ମୋଟାମୋଟି ଆମର କଥିତ ଭାଷା ଘର ଗାଁ ଗଣ୍ଡା ରାସ୍ତାଘାଟରେ କଥିତ ଭାଷା ସାବଲୀଳ, ସାହିତ୍ୟିକ ମାନେ ଦେଖେଇ ହେଇକିରି ଜ୍ଞାନ ଦେଖେଇ ହଉ ଟିକେ ତାକୁ କଷ୍ଟସାଧ୍ୟ କରିଦିଅନ୍ତି, ଦୁର୍ବୋଧ ହୋଇଯାଏ, ବୋଧଗମ୍ୟ ହୁଏନି। ସେ ସାହିତ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଘଟୁଛି, କିନ୍ତୁ ସମ୍ପାଦକୀୟ ଖବରକାଗଜରେ ତ ସାହିତ୍ୟ ନାହିଁ, ଯେମିତି କହନ୍ତି ସେମିତି ଲେଖାଯାଏ। ସେ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ସମାଜକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ସେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଶବ୍ଦ ଓଡ଼ିଆରେ ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତି। କେଉଁ ଖବରକାଗଜରେ ମୁଁ ଦେଖୁନି ଏବେ ବିଗତ 5 ବର୍ଷରେ ବହୁ ଶବ୍ଦ ଏଭଳି କି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓ ଡିଜିଟାଲ ମାଧ୍ୟମରେ ଯେଉଁ ସବୁ କନଫରେନ୍ସ ତାକୁ ସେ ଆଭାଜି ଶବ୍ଦ ପ୍ରୟୋଗ କଲେ। ଯେତେବେଳେ ସମସ୍ତେ ହିନ୍ଦୀକି ଶିଖିକିରି ଟିକା ପାନକୁ ବିନ୍ଦୁ ବିନ୍ଦୁ ଲଗାଇଲେ, ସେ ପାନ ବୋଲି କହିଲେ, ସବୁ ଠିକ୍। ଆମର ପ୍ରକୃତିରେ ଓଡ଼ିଆରେ ବିନ୍ଦୁ ନାହିଁ। ବିନ୍ଦୁ ଆମର ଓଡ଼ିଆ ଶବ୍ଦ ଆଜିକାଲି ବି କହୁଛନ୍ତି ପଏଣ୍ଟ ୱାଇଜ୍ ତାକୁ ଆକ୍ଷରିକ ଅନୁବାଦ, ସେମିତି ନାହିଁ। ୟା ପର କଥାଟି ହେଲା ଏୟା, ୟା ପର କଥାଟି ହେଲା ଏୟା, ଆମେ ଏମିତି କହିବା, ଆମେ ବୁଝେଇ ଦେଇପାରିବୁ। ସାବଲୀଳ କଥା ସବୁବେଳେ ସମ୍ବାଦରେ ଥାଏ, ସାହିତ୍ୟରେ ନଥାଏ। ସାହିତ୍ୟ ବୋଧଗମ୍ୟ ହେଇପାରେ, ସାବଲୀଳ ବି ହେଇପାରେ, ତାକୁ ଆମେ ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବା ନାହିଁ ଏଠି।
जो लोक मैंने सांबादिक जोटा कहले साहसी हेबा କଥା। सांबादिक जदि स्वार्थ जहाँ चलती मोर दरकार कौन ये भावना सांबादिकता करिब देश कौन ता निज पड़ोशी अंचल मध्य उन्नति करिपरिबो नाही सेतिपई मु जोटा हम समझ जोटा कहूचे सरकारी ऑफिसर अधिकारी माने जो माने एठी निष्पत्ति ग्रहण करिवार क्षमता रखिचंती सिद्धांत नवार क्षमता रखिचंती सी आग निज संतान मानकू स्थानीय विद्यालय मानकू पठेकी मଣିଷ करांतु जे न करिवो ता विरुद्ध सांबादिक माने लेखंतु जे देख एते कथा कहउचंती किंतु अंक पिला माने दामी दामी घर भुआ विद्यालय मानकू पाखो पठाउचंती एईटा गोटे वार्ता भी चलिबो जदी ये गोटे आंदोलन परिणत होइछ लोक मनकू छुइबो सरकार लोक इंग्रेजी लिखले ओडे के छुइमानी मनकू सत्य हम जानिचे किंतु लोक को छुइबो सरकार अधिक कथा कहउचंती परदर्शन आसिक मास्टर मानू गाड़ी दौन शिक्षक मानक निज पिला पढ़ुंत अन्य जगह से बहुत बड़ कथा से आंदोलन आरंभ हो पारे ताहले सर एठी गणमाध्यम भी गणमाध्यम सामाजिक बहुत गुरुत्वपूर्ण भूमिका रही गणमाध्यम भूमिका सबु क्षेत्र रे सबु मुहूर्त रे रही गणमाध्यम होची जे विवेक को रक्षा करे समाजर विवेक रक्षाकारी है गणमाध्यम गणमाध्यम ये कथा कौन जो कथा आपण कहे से बंचेब से मारिदेव अतएव गणमाध्यम को कहवा बाहुल्य जे तांकर एटा भूमिका तांकर कर्तव्य आज दीर्घ समय धरी आम ओडिया भाषा संपर्कित आलोचना करिछु श्रीयुक्त साहू विभिन्न परामर्श देइचंती केमती भाषा बंचिब श्रीयुक्त पट्टनायक कहले केमती सरकारी अधिकारी संतान मान पाठ पढ़िले केमती गोटे चाप सृष्टि हेबो एवं गोटे आदर्श हेबो अन्य माने अनुसरण करेंगे से संपर्क में बहुत मूल्यवान मत देइचंती धन्यवाद कार्यक्रम को एठी रखु।